भटैला। टेटका कस रहिथे तेने कहिथे का भटैला। कहाँ के जंगल से लाने हो? देखो, सरई पीर हे संगवारी हो, लाल लाल दिखत हे। मतौना उतौना वाले तो नो हे? अउ ने तो ही भक भक चालू, ओ फुटथे। अंदर में रहिथे। अबे बाहर में रहिथे। फुटथे ना, वो गरजथे तब फुटथे। ये कसार में धरती। हाँ। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो आपके स्वागत हे मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ल लेके आ चुके हरव कवर्धा के अटल परिसर के जस्ट सामने। और ये तरफ देख सकते हो, ये डहर ले जाथे नवीन बाजार और ये कोती ले जाथे पुराना बस स्टैंड और एक कोती ले जाथे संगवारी हो, आगे आप मन देख सकते हो, ये हरे गुरु नानक देव। तो यहीं पे आज मैं आप मन ला बहुत ही बढ़िया दिखाने वाला हूँ। आज कुछ नया पीरी आए हुए हे और वो का पीरी हे, कतेक रुपया ओकर रेट हरे, वो ला आप मन ला पूरा वीडियो के माध्यम से पता चल जाही। तो आप मन बने रहू। और संगवारी हो, जेन ला भी अगर लेना रही तो यहाँ अटल परिसर के पास आके आप मन ले सकते हो। और जेन भी ला ये वीडियो अच्छा लगी संगवारी हो, तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भूलू। और यहाँ पे देखो, बाबा लेके आए हरे, कहाँ से आए हरे, कतेक रुपया चलत हे रेट, वोला भी आप मन ला मैं वीडियो के माध्यम से बताहूँ। तो बने रहना, आवत चलो वीडियो ला शुरू करथन। और ये देख सकते हो, ये हमर कवर्धा के ये फेमस रमन मेडिकल, और यहीं पे हमन आए हुए हैं। और ये तरफ देख सकते हो आप मन, लाई, मुर्रा, चना, गुलगुला, भजिया वाले दाई, यहाँ पे जोंधरी वाले दीदी भी बैठे हुए हैं। और वहाँ देख सकते हो ठेला मेरन चूड़ी उड़ी भी मिलथे। और ये डहर भी आप मन ला बहुत ही सस्ता सस्ता प्राइस में सामान मिल जाही, पूरा चश्मा, बैग वगैरह भी, पूरा सीजनिंग चीज। और यहाँ पे देख सकते हो बाबा आए हुए हवे पीरी लेके। और ये देखो तगड़ा पीरी, लाल लाल वाले मशरूम। और ये टीवी में देखत रहे हो इसने कलर वाले, आज पहली बार सामने से देखे हो, तो आप मन देख सकते हो। और ये का पीरी हरे, अभी बाबा से पूछ के बताबो आप मन ला। देख सकते हो संगवारी हो आप मन, ये पीरी आज कवर्धा में पहली बार देखत हों मैं। और 2 साल के वीडियो बनाते हुए, मतलब आज पहली बार ये वाले पीरी देखत हों। कौन सा पीरी बाबा? सरई पीरी। ये देखो बाबा यहाँ पे स्माइल करते हुए। सरई पीरी त खुद लाने हस का टोर के? नहीं, जंगल से। जंगल से? खरीद के लाने। खरीद के लाने हो? कहाँ के जंगल से लाने हो? बालाघाट है, ये डाल ले। एमपी? हाँ, ये सरई पीरी हे। हाँ। एकर कतेक रुपया रेट हे? रेट बता। 100 रुपया। 100 रुपया पाव। ये देखो, सरई पीरी हे संगवारी हो, लाल लाल दिखत हे। मतौना उतौना वाले तो नो हे? अउ ने तो ही भक भक चालू हो जाही। मतलब मत वीडियो मत बना भाई, के हो गए। हाँ, कुछ नहीं हुआ है। नहीं, नहीं। तो सही बता ना, मतौना थोड़ी है बाबा। नहीं, नहीं, नहीं। बढ़िया स्वाद आथे। हाँ। हाँ, अपन भिंभोरा पीरी कस लगथे का? हाँ। हाँ, ये सरई पीरी हे। और सरई भारी, अब पेड़े नंदा गे, पीरी कहाँ ल पागे ते एकदम। वो डार कतका हे? ऐसे का? ये तो, भी तो आए, ए तो, ए सरई गे, ते फूटथे ना, वो हाँ। गरजथे तब फूटथे। ये कसार में धरती हाँ। बाहर में रहिथे। बाहर के, वो फूटथे। ये अंदर में रहिथे। अबे बाहर में रहिथे। हाँ, ये ऊपर हो पीरी। हाँ, तो ते कहाँ से आयस तेन ला बताए अब? कौन गाँव के हरस? नहीं, बस भाई। देख, कौन गाँव के? भाई, भटैला। टेटका कस रहिथे तेने कहिथे का भटैला। तो बाबा हरे भटैला टोला का, शर्मावत हे, मत बना वीडियो कहत हे। कुछ नहीं हुआ बाबा। अरे भटैला टोला कते पास हवय? लोहारा बुला। अच्छा, लोहारा तरफ से यार। तो अभी ए पुटुल कैसे दे, पुटुल कैसे किलो हे? 300। 300 रुपया किलो। हाँ, ओखर ले ज्यादा सरई एखर हवय। ये देख सकते हो आप मन। और पहली बार आए अभी कवर्धा में सरई के, आप मन देख सकते हो। और अपन अभी ये डॉक्टर रमन मेडिकल के सामने में है। और ये देख सकते हो, यहाँ पे रन बने हवय अटल बिहारी परिसर, अटल परिसर के सामने में बैठे हुए हैं। और यहीं पे हमन ला मिलिस बहुत ही नया और यूनिक सरई के ये पीरी, जो बाहर में फूटथे संगवारी हो, यहाँ पे पुटू भी है। और ये 100-150 एकर पाव चलत हवे, तो आप मन आके जरूर खरीद सकत हो। तो अभी कवर्धा में भारी पीरी के मात्रा बढ़ चुके है। पुटू पीरी है, का पीरी? मशरूम, सरई पीरी। सरई मशरूम, हाँ, सरई पीरी मशरूम। तो आप मन जरूर आहू। ये देखो, बहुत ही बढ़िया। तो बाबा, मोर वीडियो ल देखेस गा? देख डरेस? आ एती बर देखो, दाई मन भी देखे, सब झन मोर वीडियो देखे, देखेस? देख डरेस ना? ते कोन गाँव के हरे दाई? इहें के? ए तो बाबा शर्माथे लड़की मन कस। तो लड़की, एला देख, हंसत कतके सुघर होथे, मत बना कहि देस। तो देख सकत हो, अउ बबा भी हे, देखते हैं, ये हा भटैला टोला बताइस अपन गांव के नाम, वहाँ से आए हुए हे। और ये चौक ला आप मन देख सकते हो, ये तरफ नवीन बाजार जाथे, यहीं पे बाबा बैठे। अभी रोज आबे गा? हाँ, रोज आबे त ये। खेत आथा, नहीं मिले तो नहीं आवा। ऐसे का? हाँ, खरीद के लाते हैं। हाँ, समझ सकता हूँ मैं, हाँ। तो अभी तो फिलहाल आबेच हे, अब बेचाही नहीं, फेर आबे कल, है ना? तो यहाँ पे आप मन पिहरी ले बर आ सकते हो और बहुत ही बढ़िया यहाँ पे लाल लाल हे। हाँ, मोर कहे के मतलब गा, मथे थोड़े मा। नहीं मानते, नहीं। अउ खजुवाथे उजुवाथे थोड़ी, नहीं आय ना, काहे कई चीज ल ना खाए कस नहीं करे ना। मैं तो इहे के हरव। ये देखो लाल लाल हे, पिहरी हे, मस्त। त ये देखो, अउ ये दे करिया कलर म तक हे। वो माटी में रही। अच्छा, माटी म अंदर म रहिथे नहीं। ये देखो। सफेद है ये देखो। ये देखो। काटा बना, बढ़िया बना। अब मस्त खरीदत हे, ये देख सकते हो। और भैया खुद पिहरी बेचइया हरे, यहाँ से लेके जाने वाला है शायद। और यहाँ पे देख सकते हो आप मन। चला। हाँ, यहाँ पे देख सकते हो बाबा पूरा ले जाने वाला है भैया। भैया ले जाही यहाँ से। कहाँ पे लेके जाते भैया ते यहाँ? ऐसे चिल्हर बेचबे? यहाँ से दादा से थोक में खरीद के चिल्हर में बेचे बर लेके जात हवे। और ये देख सकते हो आप मन, पिहरी हरे, पुट्टू पिहरी। ये बर देखो भाई, पिहरी नहीं मालूम। पुट्टू पिहरी हरे या। ये देखो, पानी के मौसम में फूटने वाला पिहरी। एहू पिहरी हे, सराई पिहरी। दे हा, छतरिया गे तेन हा। ये देखो, और यहाँ पे काफ़ी मस्त जगह है, जहाँ पे लोग के आवागमन बने रहथे और लेन देन चलते रहिथे। तो जेला भी खरीदना है, यहाँ पे आके खरीद सकते हो। ये देखो, बाबा के पास के पूरा पिहरी हो खरीदा गए। ये देखो, तो आप मन ला अगर लेना रही संगवारी, तो अपन कवर्धा में आ चुके हवे कलरफुल मशरूम सरई पिहरी, जेकर 150 रुपया पाव हरे। और पुट्टू पिहरी तो यहाँ पे पूरा लुटनी हो गए। आप मन देख सकते हो, पूरा खरीदारी हो चुके हैं। पुट्टू पिहरी अब मात्र 300 रुपये किलो में मिलत हे। और यहाँ पे सरई के फूल आए पूरा, ये जो कि आप मन ला मैं बहुत ही पास से दिखाए हूँ, लेकिन और एक बार दिखा देता हूँ। ये देखो, बहुत ही बढ़िया। और यहाँ पे पूरा ले डरिस, तो जेला भी लेना रही तो आप मन अटल परिसर और अम्बेडकर चौक में मिलथे संगवारी हो मशरूम, बहुत ही जबरदस्त अपन कवर्धा में। और भिंभोरा पिहरी वगैरह भी आप मन ला मिल जाही यहाँ, तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। और काफ़ी बढ़िया ये पौष्टिक आहार, मतलब ये कहे जाए तो बहुत प्रोटीन, विटामिन, ये सब चीज़ रहथे। और ये पूरा अभी कवर्धा में लगातार अभी पिहरी के डिमांड और पिहरी आते हवय हमर कवर्धा बाजार में, जगह जगह में मिलत हे। तो आप मन के तरफ ये ला का बोलथे, आप मन जरूर बताओ कमेंट में, कतेक रुपये किलो चलत हे ओला भी बताना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू और प्यारा प्यारा कमेंट कर दू। तो संगवारी हो, आप मन से मिलबो हमन ऐसने नया वीडियो के साथ। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।